नमस्कार जय जगन्नाथ। पूजा चंदा ओडिया कहानीर तृतीय भाग को आपण मानक पुणी थरे स्वागत। घर भितर इआडे सिआडे पड़िथिबा सबु जिनिस पत्र को जया सजाड़ी रखिदेला। टेबुल थाक सबु झड़ाझड़ी करदे सफा करदेला। घर द्वार ओलाई दे लुगापटा धोइया पई सर्फ पानी रे भिजाई देला। जया गौरीदेवी को अन्य समस्त घर काम भी साहाय्य करने परे ता बापा पाखक जाई बसिला। किछि तरल खाद्य बापा को खुआई दे कहिला, बापा तुमे व्यस्त हुओ नहीं, मोर माँ दुर्गा उपर दृढ़ विश्वास अछि। से निश्चय आम दुख शुणिबे। तुमे बहु शीघ्र भल होइजिब। देखिब बापा, आमे बरम जीवन सारा ए भंगा कुड़ियारे रहिजिबा, किंतु तुमे शीघ्र सुस्थ होइजिबा दरकार बापा। तुमर एमिति सोई रहिबा आ मार एमिति गुमुरु गुमुरी कांदिबा देखि मु सह्य करू पार नाही। पुणी थरे आमे मिसी सांग होई खाइबा, बुलिबा एबा कथा हेबा। बहु शीघ्र से दिन आसीजिब बापा। नगेन बाबूंक छल छल आखि जेपरी अन्य किछि कथा कहि जाउथिला। चेष्टा करी भी से नीरव रहिबाकु बाध्य हेउथिले। गोड़ हाथ अचल हैला तो ठीक अछि, किछि नहले कथा हेबार शक्तिटा तो रही थांता, किंतु भगवान सेईटा भी नहीं गले। मो स्त्री छुआंक सह दुई पद कथा होई अंततः टिके शांति तो अनुभव करि पारि थांती, किंतु बेले बेले भगवान एते निष्ठुर किपरि जे होई थांती। शुणिथिली भगवान जहा करती प्राणीकर मंगल पाई, किंतु मोर एमिति शଯ୍ୟାଶାୟୀ हेबार काहार मंगल हेउछि। जया कहिला, बापा कौन भावुच सेतेबेलरू? एईटा परा भगवानकर आम पाई गोटे परीक्षा। समस्तଙ୍କ जीवन रे सुख दुख रही थाए। हुए तो आमे जीवन रे टिके अधिक परिमाण रे दुख अछि, किंतु से दुख सहित संघर्ष करबा पाई भगवान हमको यथेष्ट शक्ति दैछंती। से आमको सब बेले सहाय हेबे। देखिब माँ आ मु अछु परा तुमर सुरक्षा पाई आ तुमर जत्न नेबा पाई। तुमे काहेकि एते कथा सब चिंता करी व्यस्त होछ कहिल? नगेन बाबू जयार धैर्य शक्ति आगरे नतमस्तक होई जाउथिले। से एकलୟରେ जयार मुह को चाहि रहिथिले। तांकु लागुथिला जेमिति तांक ठारू जन्मित झियो अधिक शक्तिशाली। तार ए बयस रे मु ताको जीवनर माने बुझाइबा कथा, किंतु से एते अल्प बयस रे जीवन को केते चिन्हि सारिछि, आउ एबे मते बुझाउछि। एई से झियो दिने जी गोटे कंढेई पाई कांदी कांदी बेहोश होई जाइथिला। सेबे ठारू मु भाबी नेइथिली मो झियो मानसिक और शारीरिक भाव बहुत दुर्बल, किंतु आज एपरि जटिल परिस्थिति रे तार आश्वासना काहेकि के जानी मते पुणी थरे बिछଣା उपरु उठी छिड़ा हेबाकु बाध्य करुछि। मो पाई माँ झियो दुईटा केते हंतसंत हेउछंती। एसबु एमिति चुपचाप पड़ी रही देखिबा मो पखरे आउ संभव हेउ नाही। बहुत कष्ट लागुछि मते। शारीरिक जंत्रणा ठारू मानसिक जंत्रणा भारी पड़ी जाउछि। जया नगेन बाबू को गोड़ हाथ आउंसी दे कहिले, मते देखि कौन भाबुछ एमिति? मो परा तुमर गेली झियो जया। मोर आउ कौनसी कंढेई की खेलना दरकार नहीं बापा, मोर केवल तुमे दरकार। जानिछ बापा, काली पिंकी आउ रोजी आसीबे। आम सांगरे माँ को दर्शन करने को जीवु। से समय रे गौरी देवी डाक पकाइले, जया टिके आसिलु एठिकु। जया कहिला, माँ मते डाकुछु, मु जाए कौन कहूची शुणी देई आसे। नगेन बाबूंका मनरे केते प्रकार प्रश्न उंकी मारुथिला। जेउ झियो निजर जत्न नेबा शिखि नथिला, से आज केमिति एते जत्नमान होइगला। हुए तो मो सहित घटिथिबा एमिति अटगण पाई मो जया आज आम घर सबुठारु दायित्ववान। जया जाई गौरीदेवी पाखरे पहुँची कहला, हाँ माँ कह। गौरीदेवी कहले, मु नरहरि नना घर को जाउछि, आसिले कौन रोषेई करिबा। बापांक पाखरे थिबु, तांकर केतेबेले कौन दरकार पड़िबो बुझी पारिबु। घर कुआडे जीवु नाही। जया कहला, हो माँ ठीक अछि, किंतु तू से नना घर को जीवु कौन पाई?
ଗୌରୀଦେବୀ ତାଙ୍କ ଘରେ ଯେଉଁ ସମୟପା ରହୁଥିଲେ କାମ କରିବା ପାଇଁ ସେ କୁଆଡ଼େ 4-5 ଦିନ ହେଲା ତାଙ୍କ ଘରକୁ ପଳାଇ ଯାଇଛନ୍ତି। ତାଙ୍କ ବୋହୂର ପିଲା ହୋଇଛି, ସେଥିପାଇଁ ସେ ପୁଣି ଥରେ ଆଉ ଆସିବେ କି ନାହିଁ ତାର ବି ଠିକ୍ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ସେ ନରହରି ନନା ବହୁତ ହଇରାଣ ହେଉଛନ୍ତି। ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ତ ରୋଗୀ ଲୋକ, କିଛି କାମଦାମ କରିପାରୁନାହାନ୍ତି, ଆଉ ପୁଅ ବୋହୂ ତ ସବୁ ବାହାରେ। ସେଥିପାଇଁ ମୋତେ କହୁଥିଲେ ଆସିକି ଟିକେ ଘର ଓଳାଇ ପୋଛି ଦେବାକୁ ଆଉ ରୋଷେଇ କରି ଦେବାକୁ। ସେ କହିଛନ୍ତି ସେଇ କାମ ବାବଦକୁ କିଛି ଟଙ୍କା ଦେବେ ବୋଲି। ଆଉ ଆମର ତ ଏବେ ଟଙ୍କାର ବହୁତ ଆବଶ୍ୟକତା ଅଛି, ନହେଲେ ତ ଆଜି ଆମ ଘରେ ଚୁଲି ବି ଜଳିବ ନାହିଁ। ମୁଁ ଶୀଘ୍ର ଯାଏ, ନହେଲେ ପୁଣି ସେ ଖରାପ ଭାବିବେ। ଗୌରୀଦେବୀ ତରତର ହୋଇ ଚାଲିଗଲେ। ଜୟା ତାଙ୍କ ଯିବା ବାଟକୁ ଚାହିଁ ରହି ଅନେକ କିଛି ଭାବି ଚାଲିଥିଲା। ସମୟ ଅନୁସାରେ ସବୁ କିଛି ବଦଳିଯାଏ। ପରିସ୍ଥିତିରେ ପଡ଼ି ଆଜି ତା ମା' ପର ଘରେ କାମ କରୁଛି, ନ କରିଲେ ବି ନହେବ। ଦୀର୍ଘ ନିଶ୍ୱାସ ଛାଡ଼ି ଜୟା ଘର ଭିତରକୁ ଚାଲିଗଲା। ଭିଜାଇଥିବା ଲୁଗାପଟା ସବୁ ସଫା କରି ଖରାରେ ଶୁଖାଇ ଦେଲା। ତାପରେ ବାପା ଶୋଇଥିବା ରୁମ୍ରେ ଯାଇ ତଳେ ଗୋଟେ ଆସନ ପକାଇ ଦେଇ ବସି ପଡ଼ିଲା। ଆଉ ତା ସ୍କୁଲ ବ୍ୟାଗରୁ ଖଣ୍ଡେ ବହି ବାହାର କରି ଗୁଣୁ ଗୁଣୁ ହୋଇ ଧୀରେ ଧୀରେ ପଢ଼ିବାରେ ଲାଗିଲା। ଗୌରୀଦେବୀ ନରହରି ନନାଙ୍କ ଘରେ ପହଞ୍ଚି ସବୁ ଜିନିଷ ପତ୍ର ସଜଡ଼ା ସଜଡ଼ି କରିଦେଇ ଘର ଓଳାଇ ଦେଲେ। ତାପରେ ଡେଟଲ ପାଣିରେ ଘରର ଚଟାଣ ପୋଛି ଦେଇ ଅପରିଷ୍କାର ହୋଇଥିବା ଲୁଗାପଟା ସବୁ ପାଣିରେ ଭିଜାଇ ଦେଲେ। 4-5 ଦିନ ହେବ ଘର ଓଳା ଯାଇନଥିବାରୁ ବହୁତ ଧୂଳିମଇଳା ଜମି ଯାଇଥିଲା। ଯାହା ହେଉ ସେ କାମ ସରିବା ପରେ ରୋଷେଇ ଘରକୁ ଯାଇ ଭାତ, ଡାଲମା, କୋବି ତରକାରୀ ଓ ସାଲଡ଼ ବନାଇଲେ। ରୋଷେଇ କରିବାରେ ଗୌରୀଦେବୀ ପାରଙ୍ଗମ ଥିଲେ, ଆଉ ତାଙ୍କ ହାତ ରନ୍ଧା ବି ବହୁତ ସୁଆଦିଆ ଥିଲା। ଅଳ୍ପ ସମୟ ମଧ୍ୟରେ ରୋଷେଇ କାର୍ଯ୍ୟ ସାରିଦେଇ ନନା ଓ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ପାଇଁ ଖାଇବା ବାଢ଼ି ଟେବୁଲ ଉପରେ ଥୋଇଦେଲେ। ବାଥରୁମକୁ ଯାଇ ଭିଜା ଯାଇଥିବା ଲୁଗାପଟା ସଫା କରି ଶୁଖାଇ ଦେଲେ। ଗୌରୀଦେବୀ ସବୁ କାମ ସାରି ଘରକୁ ଆସିବା ପାଇଁ ବାହାରିବା ବେଳକୁ ନରହରି ନନା ଡାକିଲେ। ଗୌରୀଦେବୀଙ୍କ ମୁହଁ ଉଜ୍ଜ୍ୱଳ ଦିଶିଲା। କିଛି ଅର୍ଥ ଆଶାରେ ସେ ଆସିଥିଲେ। ଯାହା ହେଉ ନନା ହୁଏତ ଆଜି ପାଇଁ କିଛି ଟଙ୍କା ଦେଇପାରନ୍ତି। ଗୌରୀଦେବୀ କହିଲେ, ଆଜ୍ଞା ନନା, କୁହନ୍ତୁ। ନରହରି ନନା କହିଲେ, ଆଲୋ ମା, ଏତେ କାମ କରିଲୁ କ'ଣ? ତୋ ପାରିଶ୍ରମିକ ନ ନେଇ ଚାଲିଯିବୁ? ଏତିକି କହି ନନା ଗୌରୀଦେବୀଙ୍କ ହାତକୁ 200 ଟଙ୍କା ବଢ଼ାଇ ଦେଲେ। ଆଉ କହିଲେ, ଏତିକି ରଖିଥା, ସବୁଦିନ ଆସିବୁ ପରା, 15 ଦିନକୁ 1000 ଟଙ୍କା ନେଇଯିବୁ। ଆଉ ରୋଷେଇ ଯେଉଁ କରିଥିଲୁ ବହୁତ ସୁଆଦିଆ ଲାଗୁଥିଲା। ଆହୁରି ଅଛି ଖାଇବା, ଟିଫିନରେ ପୁରାଇ ନେଇଯା, ଘରେ ତୁମେ ମା ଛୁଆ ଖାଇଦେବ। ଗୌରୀଦେବୀ ବହୁତ ଖୁସି ହୋଇ ବଳକା ଥିବା ଖାଦ୍ୟରୁ କିଛି ଗୋଟେ ଛୋଟ ଟିଫିନରେ ଭରି ନେଇ ଘରକୁ ଚାଲିଗଲେ। ଘରେ ପହଞ୍ଚିବା ପରେ ଗୌରୀଦେବୀ ଆଣିଥିବା ଖାଦ୍ୟକୁ ଜୟା ଓ ସେ ଖାଇଦେଲେ। ତାପରେ ଗୌରୀଦେବୀ ନଗେନ ବାବୁକୁ କିଛି ତରଳ ଖାଦ୍ୟ ଖୁଆଇ ଦେଇ ଅଳ୍ପ ପାଣି ପିଆଇ ଦେଲେ। ନଗେନ ବାବୁ ଶୋଇଥିବା ରୁମ୍ ଚଟାଣରେ ଗୋଟେ ସପ ବିଛାଇ ଦେଇ ମା ଝିଅ 2 ଜଣ ଶୋଇପଡ଼ିଲେ।